खुदा की क्या शान है मोहम्मद मुस्तफा जाने, खुदा की क्या शान है मोहम्मद मुस्तफा जाने, मकामे मुस्तफा क्या है मोहम्मद का खुदा जाने। 19 जनवरी सन 2025 छंछर वारे दिहाड़े ते 18 रजबुल मुरज्जब 1446 हिजरी दलील बुरड़े में बिरादर अजीज कारी अब्दुल गफ्फार चांडियो साहब जुमला जमात जिक्र मुस्तफा महफिल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के नाले से मुनक्कद क्यों हो। सुबह का उठी अमान अल्लाह पाक जो पाक कलाम ॿुधी रहा हो, जलसे जी भी पिछाड़ी ॾींहं जी भी पिछाड़ी दुआ कयो त अल्लाह तबारक व तआला ता असांजी पछाड़ी चङी करी। यो विचो खाली आहे जेके दोस्त उथी आहे तव्हां वरी औरत सुरी अचो वेझा वेझे भरजे, मेहरबानी थींदी। जेके पाण में वसियत सम्झनि त सुरी अचनि, जेके सभा ॼमी विया आहिनि सी बि आहे, अल्लाह बरकत करे। तव्हां मुंहिंजी बि तबियत सही न हुई, तकरीबन हफ़्तो ॾेढ थींदो, मां जलसंदी कोन थो वञा, मुंहिंजो सीनो बंदि आहे। पर साईं कारी अब्दुल हफीज अब्बासी साहब जी हुकुम सां दलील बुरड़े में पुराना ईंदड़ आहियूं, इन जे करे मां जेको हाल आहे मां हाज़ुरी लॻारायां। अल्लाह ताला न ॻोठ खे आबाद फरमाए, न मस्जिद की, न मदरसन की, न ॻोठ की, न जमायत की। तव्हां सां अल्लाह न ॾिठो, पर असांजो ईमान आहे त असांजो अल्लाह सचो। तव्हां सां मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम भी कोन ॾिठासीं, पर असांजो ईमान अक़ीदो आहे त असांजो मिठो मोहम्मद भी सचो, उन जा सहाबा भी सच्चा, अहल बैत भी सच्चा। दलील बुरणे वारो तव्हां असां ॾिठो आहे त अल्लाह जो क़ुरान ॾिठो, हिनखे मञो था, सभु मञोसि, अंदरों या ॿाहिरों। ये कुरान हिकिड़ा ॿाहिरों मञींदा, हिकिड़ा माण्हू था कुरान आयो अबा अॻे त चोरी मोटाए ॾींदा, अबा कुरान घुमी वियो, अबा कुरान आयो आहे मोटाए बाबा, मींहं काए आयो आहियां, बकरी काए आयो आहियां, ढोर काए आयो, कुरान घुमी वियो आहे भेण। अॻे ॿाहिरों मञींदा, अंदरों त कोई नथो, ॿाहिरों मञनि था सभु। हाणे वरी अहिड़ो वक़्तु थी वियो आहे जो ॿाहिरों बि नथा मञनि। हालांकि ही अल्लाह जी रस्सी वातसिमू बिहब्लिल्लाह जमीअन वला तफर्रकू। अल्लाह तो फरमाए मुंहिंजी रस्सीअ खे मज़बूती सां पकड़। असां ॿाहिरों मञूं था, अंदरों नथा। अल्लाह के मञूं था, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के भी मञूं था, पर अल्लाह जी नथा मञो, अल्लाह जी नथा मञो। अल्लाह के मञूं था, अल्लाह आहे, पर असां अल्लाह जी नथा मञूं। मोहम्मद के मञूं था त असांजो मिठो मोहम्मद सचो आहे, पर मोहम्मद जी नथा मञो। ये कुरान सभु मञूं था त सचो आहे, पर हिन कुरान जी नथा मञूं। कुरान जॾहिं अंदरों खुले थो त चङा भला चवंदा यार कुरान भी आहे, मञूं था साईं, कुरान भी आहे, कुरान भी आहे, माना ॿियो भी आहे। जीअं माण्हू चवंदा अल्लाह भी आहे, तंहिंजी माना अल्लाह सां गॾु ॿियो भी आहे न। ज़ाल जो मुड़ुस खे चवे तूं भी आहीं, वो चवंदी भला ॿियो भी अथई छा, चवंदो भला ॿियो भी को अथई छा, आहीं त मां ई आहियां, तूं ई आहे न बस।
ज़ालिम बस आई वो मुड़स खुश थी पर चंदी तू भी आई अल्लाह भी आए मोहम्मद भी आए मोहम्मद का बाद कोई नबी अचणो ना है क़यामत जे सिज उभरण ताई ओलह वारन जो नबी ओभर वारन जो नबी उत्तर वारन जो नबी दक्षिण वारन जो नबी जमीन वारन जो नबी आसमान वारन जो नबी मलाइकन जो नबी जिन्नन जो नबी पखिन जो नबी परिंदन जो नबी जीतन जो नबी 1.25 लाख नबियन जो नबी या क़यामत जे सिज उभरण ताई मिठे मोहम्मद का बाद कोई नबी अचणो आहे ही न मोहम्मद का बाद कोई गालायो न था भक्त मिलो तो ध्रुवती आप सब लोग बार खिदमत भली कनो बेचारो माया मानी न कर दिया बीमार भी है मुझो सीनो भी बंद लाउड वारो भी वरी जने अल्लाह नालो तो नूर उस्ताद है हलाने वाले पर वो मुझे मां न चते हो छोकरो काले उन्हें की बुझी थी खबर थी भयो छा भजी वास खैर हिन कुरान का बाद कोई किताब कबूल अथव बियो न है या बस अल्लाह तो फरमाए वकुलिल हक ओ मुजा मोहम्मद चवे न कुरान हक सच आहे भी हक आहे भी सच कुरान आहे भी सचो आहे भी हक हाणे बई गालियूं घुरदियूं कनि त कुरान खे मञणु घुरिजे न अब कुरान के मंजे न जले आए भी हक आए भी सच अल्लाह तो जब कुल हक मिर रब्बिकुम हे कुरान हक तव ऐ तहां जे रब जे तरफा नाज़िल थियो हाने चे तो फमन शा फल युमिन व मन शा फल यकफुर तहां जी मर्जी आ मोमिन थियो तहां जी मर्जी आ काफिर थियो तहां जी मर्जी आ मन्योस तहां जी मर्जी आ न मन्योस फमन शा फल युमिन फमन शा वमन शा फल यकफुर मोमिन ईमानो आनो तहां जी मर्जी नाने उस तहां जी मर्जी मनींदो त फायदो तहां जो आ न मनींदो त नुकसान भी तहां जो आ रब तो फरमाए मुझे मुखे को भी नुकसान न त अल्लाह तो जे मुखे को भी नुकसान मनींदो कुरान के फायदो तहां जो न मनींदो नुकसान तहां जो जेको मनींदो न के असां जन्नत ॾींदासीं जेको कुरान जी सिद्धे रस्ते ते हली कुरान जो चवण वठी फरमाए ने कुरान जे तहां चवण वठी अचो न ई चकमक हिनके चुमड़ो क़यामत अल्लाह तो फरमाए असां जादा कुरान नाज़िल कयो आ न क़यामत वेजी थींदी असां ओडे खणंदासीं विंदो मत वो जेके कुरान सां चुंबड़ियल हूंदा न वो चकमक वांगुरु कुरान सां चुंबड़ी पवंदा जिन जो कुरान जो जंहिं चवण वरितो न ये कुरान छिके सभिनी खे जन्नत में पहुचाई जेको न मञींदो इन्ना तजना लिल ज़ालिमीन नार नसां उन ज़ालिम जे लाइ जहन्नम जा पातल पुसारे रखिया कुरान खे जेको न मञींदो जहन्नमी काफरा पोइ वेंदो जहन्नम में उन जहन्नम जी बाहि उनके वकोड़ी असां मोहम्मद जो शान त बयान कयूं मोहम्मद मुस्तफा सां मोहब्बत कयूं पर मोहम्मद जे तरीक़े ते काथे मुस्तफा जे तरीक़े ते काथे डालूं मुस्तफा के राजी काथे क्यों हाफिज साहब कारी साहब जिक्र मुस्तफा महफिल मुस्तफा रचाई आ सजाई आ मोहम्मद जे चवण ते केर बुधायो मूंखे केरा जेको मुझे मोहम्मद के न मुझे मोहम्मद के तरीके से न हलंदो ओ दोस्तों मदीने जे मीर फरमायो आ न सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हुजूर फरमायो त जुआ खेडणो हराम शराब पीअणो हराम व्याज खाइणो हराम कुरान भी ते तो या अय्युहल्लज़ीना आमनू इन्नमल खम्रु वल मैसिरु वल अंसाब वल अज़लाम रिजसुम मिन अमल शैतान ईमान वारो नशो हराम तव शराब भंग चरस ऐं धारा विझणाइण
फार विझाइण इहा भी हराम आ, जुआ खेडण इहो भी हराम आ, लाता कुलुर रिबा न खाओ व्याज, जंहिं फाज़नो बिहर्बिन मिनल्लाहि व रसूलिही, जे व्याज जो 1 रुपयो खाधो उन अल्लाह सां जंग जो ऐलान कयो। फरमाए जेको 1 व्याज जो रुपयो खाईंदो गुनाह एॾो ॼण सकी मां सां 70 भेरा काबे जे अंदर ज़िना। केड़ा वाइज़ दा किदा वाइज़ दा वाइज़ करे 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 मौलवी विया जन्नत में। मेको साहब वियो, शहीद खालिद महमूद वियो, हिंद साहब वियो, मौलाना गबोल साहब वियो, वड्डा वड्डा आलिम अची असां पारा खाखड़ कूखड़ बचान। असांजी भी अच्छी ॾाढ़ी थी वई, मेहंदी हयूं मिड़ई माण्हुनि खे अखियुनि में विझूं वेठा हूं त असां या जवान हूं। वाइज़ करे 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 उहो ज़ानीअ ज़िना न छॾी, ज़ानीअ ज़िना न छॾी, चोर चोरी न छॾी, व्याजी व्याज न छॾियो, गिलाखोर गिलाखोरी न छॾी, चुगलखोर चुगलखोरी न छॾी, जुआरी जुआ न छॾी। कुकड़ वेढ़ाइण वारो अञा पे तो कुकड़ वेढ़ाए वेढ़ाए व्याज खाए जुआ खाए खेडे। वाइज़ करे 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 थकजी वियासीं। हे कौम नथी सुधरे, मींहं वसिया तभी न आयासीं, ॿोॾियूं आयूं तभी न आयासीं, हाणे त सारियूं पापड़ी थी वयूं तभी नथा सुधरूं। छा कंदो कॾहिं सुधरंदो? कॾहिं त अल्लाह जे मखलूक ते रहम कंदो। मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम एॾो मेहरबान नबी, वफादार नबी, सदको वञास हर मोड़ ते मोहम्मद तुझे लाइ पियो दुआ कयो। हर मोड़ ताइफ पत्थर ऐं मोहम्मद मुस्तफा 95 किलोमीटर पंध करे ताइफ जे शहर में 3 वडेरनि सां मिलिया, 3 भाइर। हिकिड़े खे चयो, ओ साहब ओ सरदार हो, मां मोहम्मद तहां दीन जी दावत खणी आयो हां, मां अल्लाह जो रसूल हां। त हिकिड़े वडेरे चयसि, भोतार तू नबी है? तू नबी है? नबी साहब हां मां अल्लाह जो नबी है। तोखां सवाइ ॿियो हुइसी कोन, तोखां सवाइ ॿियो कोन हो। वरी बि चयोसि त लाउ कलिमो का, मां तोसां कलाम न कंदुसि, ॻाल्हाई न सां हल। वरी जेको टियों आ उन चयोसि उखरुज मिन बलदिना, निकिरो असांजे शहर मां। जागो था। हुजूर फरमायो, वडेरो भोतारो साहबो भली तां मुंहिंजी ॻाल्हि न मञो, मुंहिंजो ज़ोर न अथव, मुंहिंजी ज़बरदस्ती न अथव, मुंहिंजी रस्ता रोक न कयो। मके वारनि मां मोहम्मद जी रस्ता रोक कई। जेके कलमो था पढ़नि उन्हनि खे मार था ॾियनि। सुमैया बीबीअ खे बात कयऊं, सुमेर जूं अखियूं कढियऊं, बिलाल खे त तीरे थींदे सुमारियो। महिरबानी कयो, भली न मञो, पर मुंहिंजे रस्ते में न अचो। हुजूर फरमायो, ला इलाहा इल्लल्लाह पढ़ंदो त ठीक हो, न पढ़ंदो त मुंहिंजो ज़ोर न अथव। छॾे ॾियो मां मोहम्मद वञा, ग़रीबनि ॾे, हारनि ॾे, मज़दूरनि ॾे, ये मां मोहम्मद करीम जो कलमो पढ़ंदा, ये मुंहिंजो साथ ॾींदा। अल्लाह अल्लाह। दलेर बुरड़े जे अचण वारो हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे उन्हनि ॻाल्हि न मञी, हुजूर जो रस्तो रोकियो। गुंडा शराबी
पिछवारी घुराए करे चऊं त पत्थर हणोस मजनून तव चरियो आयो तव आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन पंहिंजे गुलाम खे वठी करे हलिया ओ पत्थर था हणन चरियो था चवन मजनून था चवन मथे में पत्थर लगा जुती मुबारक खून सां भरजी वई अल्लाह अल्लाह रब फरमायो जिब्रील जी रब्बे जलील वंज मुझे मोहम्मद करीम के जो सोना चओ इन ताए पारन जे मथा मां पत्थर जो मींहुं वसाया चओ त बाग वसाया ने चओ त आए मुझा मोहम्मद जबल पान में मिलाया अल्लाह अल्लाह वाह शफीक नबी वाह मेहरबान नबी वाह वफादार नबी हुजूर जो ओ मुझा मौला करीम मुझो लक़ब त कुरान में लिखियो तई इन कुरान में दलील बुरड़े वारो कारी अब्दुल गफ्फार जे दावत अचण वारो इन कुरान में मोहम्मद मुस्तफा जो लक़ब लिखियल तवा सब ॾाढा सुभान अल्लाह चओ तमा अल्लाह जो कुरान पढ़ा फरमाईंदा वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन जेको ॾाढा सुभान अल्लाह चवंदो मूंसां गॾु मदीने हलंदो थोरो ॾाढा मोहबत तूं ठाहे मिंट ॾिस उस्ताद आहे शागिर्द करे शागिर्द बि उस्ताद को कोई हणी वेंदा ईअं थींदो और यती न तो लाइ मता उस्ताद पादर ठो त मुंहिंजी बेइज्जती थो करे ईअं न आहे लाउड भलो पर जेके मुंहिंजे नहज ते हलंदो आहे न पोइ उहो आहियां भलो जागो था जेके जागो था ॿई हथ खणी सुभान अल्लाह चओ नारो ॾाढा हणो न ॾाढा नारे तकबीर शान मुस्तफा शान सहाबा शान अहल बैत रहमत वारो नबी हुजूर फरमायो मुंहिंजा मौला तो त लक़ब लिखियो आहे सारे जहान जे लाइ रहमत सुञाणे नाले पोइ पत्थर छोड़न मुंहिंजे मक़ाम जो खे पतो हुजे हा पत्थर छोड़न तंहिंजे करे मां दुआ थो घुरां ॿुधो तंहिंजे करे मां दुआ थो घुरां त हिननि खे हिदायत ॾे हिननि खे सुञाण ॾे इन था सुञाणनि जॾहिं बेवारे माताब में अचां हिननि जा नंढा वॾा सुञाणे करे कलमो भरे मुस्लमान बणिजी वञनि आए जनाब नूह नबीअ खे क़ौम पत्थर खयां नूह नबीअ चयो हो रब ला तज़र अलल अर्ज़ि मिनल काफ़िरीन दय्यारा ओ मुंहिंजा मौला हिन खे तबाह कर हिन खे बर्बाद कर ओ मुंहिंजा मौला जे छॾींदे जेके ॼणींदो उहे बि गुनाहगार ओ क़ौम तबाह थी वई नूह अलैहिस्सलाम जी क़ौम जे मथां आयो अज़ाब कहिड़ो पाणीअ जो आयो न ॿुॾी मरी वियो हथां के नबीअ जो पुटु आहे उहो बि ॿुॾी मरी वियो अल्लाह हज़रत लूत अलैहिस्सलाम जे क़ौम जे मथां पत्थरनि जो मींहुं वसियो उन्हनि नबीअ सां भला न हलियो आए हज़रत इब्राहिम हज़रत मूसा अलैहिस्सलाम जी क़ौम भोला बणिजी वई बांदर बणिजी वई खुदा जी ज़ात जो कसम नबी अलैहिस्सलाम जी क़ौम मदीने जे मीर आमिना जे लाल इमामुल अंबिया सदको वञोसि सल्लल्लाहु अला मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी क़ौम में उम्मत में ज़िना सां में चोरी असां में व्याज असां में आए लूत
लूत अलैहिस्सलाम वारी कौम वारो अज़ाब असां में सब गालियूं असां में वो भोलो न तो थे बांदर न तो थे पत्थर जो मींहुं न तो वसई छाजे करे खुदा जी ज़ात जो कसम मिठे मोहम्मद जी दुआ मुंहिंजा मौल शकल तब्दील न कजाइन अज़ाब नान जाइन रब पत्थर जो मींहुं न वसाए जाइन अज तू जन मुंजन गुनाहन के ॾिसी करे रब जो अज़ाब अचे तो पर खुदा जी ज़ात जो कसम दलेर बुरणे वारो मोहम्मद मुस्तफा जी दुआ रोज़ जे मथा रब करीम के पुकारे थी अल्लाह मेहरबानी कजाए मां मोहम्मद जी दुआ कबूल कजाए कलेजा बेटा सोने जी बेटा चांदी जी भाई मिस्टर मोहम्मद जी दुआ हजरत मूसा अलैहिस्सलाम जी कौम में केड़ो गुनाह मूंखे ॿुधायो हिकिड़ो छंछर वारे ॾिहाड़े मच्छी न मारे बाबा अल्लाह जो हुकुम आहे त छंछर जे ॾींहुं मच्छी ॻाल्हाइण था टे टोला था टे हिकिड़नि चयो त असांजो छा वञी धूड़ पाए असां नथा मारियूं बाबा हिकिड़नि चयो त बाबा असां बि नथा मारियूं तव्हां बि न मारियो हिकिड़नि वरी मारी कोन उन ॾींहुं वरी इम्तिहान जो ईंदो आहे न त उन ॾींहुं हेॾा नंबर आया ट्रप असां मारियूं नथा हीअं गॾड़ी खणी वरी हेॾे था कयूं सुभाणे मारींदासीं अटकल पिया कनि अलाह अटकल त वॾो अज़ाब आयनि घणा सुधरिया न वलजराद वलकुमल वफ़ाति वद्दम आयात मुफस्सलात अल्लाह ॾिनो माकड़ जो अज़ाब ये जो माकड़ आई त सॼे मुल्क खे मलीर करे छॾियईं जाते वे वणंदे वे त वण तबाह पोख देवे त पोख तबाह वलजराद वलकुमल वफ़ाति वद्दम या मूसा उदउ लना रब्बक ओ मूसा अल्लाह के मेहरबानी कर बस हे अज़ाब उतार असा वाए तो न सुधरूं था मञूं था तोखे नबी दुआ घुरी अज़ाब टरी वयो वरी सागा लाडू सागा चुग जी असा वारा समझो था न गाल सभिनी खे लॻंदी हूंदी दिलि सां वोट जो आई त वारो वारो अलाह साईं मेहरबानी कजे रोन पिया रोडनि ते वेठा हाणे मुल्क मलीर थी विया त वरी सागा लाडू सागा चुग उहा जुआ बि हले थी उहो व्याज बि हले थो उहा सिना बि हले थी उहा लोंडे बाज़ी बि हले थी सागा खोले ॿुधायांव न मूंखे ॿियो वाज नथो अचे सदाई तव्हांखे असां मिठा मिठा वाज ॿुधाए वञूं जुआ जे लाइ न झलियूं शोरे बाज़ी लाइ न झलियूं तव्हांखे असां व्याज कोन झलियूं तव्हांखे चऊं त भली छोरियूं वेठियूं हुजनि अच्छा मथा थी वञनि पोइ तव्हां सां भलाऊं दंद भॼी पिया वॾी थी वई आहे परणाए न चए मुला जो छा वञे मोचड़ा मुला खे हलनि त वई बि तोखे छेला खारायूं तोखे मुर्गियूं खारायूं तुंहिंजे खीसे में पैसा पिया विझनि तोड़े हक़ न ॿुधायो अलाह चवंदो कुटियो के बि हिन कुटियोसि न मुला अच्छा मथा थी विया न्याणियूं वेठियूं आहिनि धीउ खे ॾाज जे करे तव्हां नथा परणायो तव्हां न पर सभु जाथे करे बीमारी आया मूसा दुआ घुरी अज़ाब टरियो वरी सागा लाडू सागा चुग वरी अल्लाह तो फरमाए असां ॾेडरनि जो अज़ाब ॾिनोसीं ॾेडर सुभान अल्लाह न चओ ॾेडर ॾेडर ट्रां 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 हलो हे पानी पिए अञा हिते पानी भरे ट्रां एॾी ॾेडर खे ताक़त हुई अंदर वरी पानी भरण ॾेडर पानी भरण ॾेडर फटा अल्लाह तो फरमाए वरी आया या मूसा उदउ लना रब्बक
अल्लाह का दुआ घुरण तो बाद क्यों वरी डेडरन जो अज़ाब हलियो वयो वरी सागा कम वरी जुआ छा साईं जुआ जुआ हिते जुआ पानी में जुआ वरी भजन आया या मूसा उदू लना रब्बक हाने पाजे रब का दुआ घुर अगे में ये चवंदा अरिनल्लाह जरतन सा तुझे रब के दिसो त पो मञो दिठो ही ना जने मूसा पान दिठो आ त तहां काडो दिसंदो खुदा जी ज़ा जो कसम वरी जूं जो अज़ाब वयो वरी रत जो वतब पानी पियन ओ जेके हिकड़ा ईमान वाला जिन मञो उन जो पानी साफ जिन मञो मूसा के उन जी मानी साफ उन्होंने डेडर ना बा जेके न पिया मञनि ये जो पानी पियन हो पियन त रत हे भरन त पानी वो चहन मेहरबानी करे उनके चल में ता कल में वारा हो हां ये वडो वटो पानी भरन ता हेडो तू पी हेडो मां पिया मरिया से अया जो ही वडे वटे में पानी विझी पियन त विच ते लीको थी वने होडो रत होडो न सुधरिया दा कुरान तो फरमाए वलक़द अलिमतुमुल्लज़ीना तदऊमुकुम फिस्सब्ति फकुलना लहुम कूनू क़िरदतन ख़ासीन। अल्लाह तो फरमाए सुबह जो थियो जिन संचर वारे दिहाड़े मछली न मारी पान भी न मारियो ॿियनि खे भी जलियो रब तो फरमाए सा उन्हनि खे छॾे ॾिनोसि बाक़ी बटोला हिकु न मारी उहे त भोला बांदर जीविया बिन न मारी पर झलियों कोन रब तो फरमाए भी गूंगा शैतानन इन्हनि खे भी तबाह कयो भोला बांदर बणजी वियो अल्लाह जो नालो तो तहां सां कहिड़ो नबी मिलियो शान में आला इल्म में आला हुस्न में आला जमाल में आला कमाल में आला यानी जो भी हक अदा कयो पुटन जा भी हक अदा कयो ओड़े पाले जो ख्याल कयो मदीने जे मीर आमना जे लाल इमामुल अंबिया जी दुआ है जो बचा था जो खुदा जी सा जो कसम ओ नौजवानो मां केड़ो वाइजो कयो अज पी जो अदब ना हो अम्मा जो अदब ना हो साल जे करो मां के घरा कडी छडई पी जी इज्जत न तो करो खुदा जी सा जो कसम दोस्त जे कार जो वनी दर तो खोलो या काम जे निशान मा या निशानिया जो मानो हुजूर चई वयो 1400 साल अॻु में एड़ो ज़मानो ईंदो मानो मां के गारियूं ॾींदो पी जो दब न कंदो हिन क़ुरान के जे मञो था त पोइ क़ुरान जो फ़ैसिलो ॿुधो मां तॾहिं मुंड में चयो त कुलिल हक़्क़ु मिर रब्बिकुम फमन शाअ फलयुमिन वमन शाअ फलयकफुर फरमायई सोना चवेन क़ुरान हक़ सच्चा हाणे मञी तो भी तहांजो फ़ाइदो न मनी दो भी तहां जो नुकसान कुरान जो फरमाई मोमिन जे अॻियां कहीं भी मोमिन जे अॻियां अल्लाह ही अल्लाह जे रसूल जो वला कुरान जो फरमाए कहीं भी मोमिन ही मोमिन जे अॻियां अल्लाह ऐं अल्लाह जे रसूल जो फ़ैसिलो अची वञे पोइ मोटण जो हक़ कोन्हे मञणो अथसि कुरान जा फ़ैसिला घणा बहारी जा मुस्लमान आयो मां तव्हां खे अबे अम्मा जे बारे मां जेका रब पारत कई उहा कुरान जी आयत पढ़िया तवज्जो त करना मोहब्बत सां ॾाढा सुभान अल्लाह जो त मां अल्लाह जो कुरान पढ़ा फरमाईंदा वक़वा रब्बुका अल्ला ताबुदू इल्ला इय्याहु व बिल वालिदैनि ihsana इम्मा यबलुगन्ना इंदकल किबरा अहदुहुमा औ किलाहुमा वला तकुल लहुमा उफ़्फिन वला तनहरहुमा व कुल लहुमा क़ौलन करीमा वख़्फ़िज़ लहुमा जनाह الذل من الرحمة وقل رب ارحمهما كما ربياني صغيرا
जेको ॾाढा सुभान अल्लाह चवंदो मूंसां गॾु मदीने हल क़ुरान सचो तव्हांजे मथां अल्लाह जा हक़ असांजा बि हक़ अथसि औलाद जा हक़ अथव औलाद परियों परियों औलाद जो कहिड़ो हक़ आहे बेमाती ॼमी त नालो भलो रखोसि इहो हक़ औलाद जो हक़ अथव ॿाराड़ी जा मुस्लमान ॼणींदा खारा भरींदा न वञो हक़ पहिरियों हक़ इहो 7 ॾींहं गुज़रनि शरई तो हर भी कराए पुट जो मथो भी कूड़ाए रब ॾेई त बचे लाको यो पुट जो और न्याणीअ जो 7 ॾींहं ते न्याणीअ जो नालो भी भलो रखो मथो भी कूड़ाए चांदीअ में तोर करे चांदी सदको कर वार पूर हिकिड़ो छेलो को यो हक़ ये शरीयत मुझे मौला अली जे घर में जने बचड़ा जावा अली के नबी पांजी न्याणी परणाई फरमाईंदा ऐ नाली मुझो अली किथे आ साहबी तो जे या रसूल अल्लाह हाने दिसी आए माली मस्जिद में हो सुभान अल्लाह काथे अली बस अली मस्जिद में अली निमाजी अली रोजा रखण वारो अली दाढ़ी वारो अली पटके वारो अली मेहमान नवाज अली कुरान जो हाफिज हुजूर फरमाया काथे आज से मां मस्जिद में बैठो हुजूर फरमाया वठी जोज वठी आया अल्लाह हुजूर फरमाया अली काथे जैसे मां मस्जिद में हजरत अली का पूछो अली तो के मस्जिद में मसो या जन्नत में ईंदो मुझे मुर्शिद फरमायो मां जन्नत में वियो इन का वधीक मांखे हीअ ॻाल्हि पसंदि आहे त मां मस्जिद में वेहा छाजे लाइ जे जन्नत में हंदो अलीअ जो नफ्स ख़ुशि थींदो मस्जिद में हंदो अलीअ जो अल्लाह ख़ुशि थींदो बिस्मिल्लाह माई मस्जिद खैर करी बस बिस्मिल्लाह माई मस्जिद मस्जिद वाली माई मस्जिद ना मस्जिद मस्जिद जी माना है वैरान जगह मस्जिद है सजदे जी जा मुझो मौला अली मस्जिद की बुहारी दींदो ता घणा बुरडाईंदा हो मस्जिद में सभई औ चांडिया सब पो त मज़ो आ सब मस्जिद में अली मस्जिद में है ओता अली निमाजी है बेनिमाजी अली रोजा रखण वारो है जी रोजन सा पवे अली दाढ़ी वारो है दाढ़ी कूड़े अली पटके वारो इन जो मथो उखाड़ो अली कुरान जो हाफिज हो अली कुरान जो कारी हो रजीना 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 सुभान अल्लाह अली जी ज़बानी बुधाया मुझो मौला अली दो चवे तो रज़ीना किस्मत अल जब्बार बीना सुभान अल्लाह जो मैं बस हो मैं बीमार अल्लाह चेदा रज़ीना किस्मत अल जब्बार बीना लना इल्मु वलिल जुहाल मालू मुझो मुर्शिद अली तो जय मार बजे फैसले दे ॾाढो राज़ी आया अल्लाह जाहिरन के माल ॾिनो मालिय के अल्लाह कुरान जो इल्म ॾिनो अली कुरान वारो मस्जिद में हे परे हाणे हैदरी हुआ जेको मस्जिद में अचे हैदरी हुआ जेको नमाज पढ़े
मुझे मौला अली फरमा नबी से फरमायो अली कहते हैं जे जामा मस्जिद में हुजूर फरमाया अली मां पाजी न्याणी फातिमा जेका मां जे जिगर जो टुकड़ो नंढे में नंढी न्याणी आ मुझे मां तोखे निकाह करे ॾियां थो हे अबू बकर भी थई हे उमर भी थई ये तुझा शाहिदन निकाह जा अल्लाह अल्लाह और वञाए मुझा मुर्शिद अली मुझे मुर्शिद अली फरमायो साईं इन लाइ त मस्जिद में वयो हुयो में अल्लाह पंहिंजे नबी मोहम्मद मुस्तफा जे रूह में रहम वेझो त मूंखे सॼे न्याणीअ जो संग ॾे अल्लाह अल्लाह दलील बोलने वारो रब्बे मोहम्मद जो कसम मुझो मुर्शिद अली वो शान ईमान वारो जेके मोहम्मद मुस्तफा पंहिंजी न्याणी सॾे ॾिनी हे बिहारी नबी सॾे ॾे हे बिहारी काढो अचन बलाए के जन सा वो तो सारे तो मुझे को मत शानी को छोरा जे करे अंग्रेजी दा पढ़न त चई ये छेड़ा मेड़ी दिया मां इन सा शादी न कर मां कॉलेज में जेका पढ़ंदी आ न जे सैंडल जी कुड़ी हेडी ये जो हने त ठा मगज में टंग पंहिंजूं भलियूं अथव मामे जी धी चाचे जी धी भलियूं पुफीअ जी धी भलियूं हनी पटाटन ते बसरन ते लस्सीअ ते पटाटन ते राज़ी ठई ॿाहिरों छिके आणी न ॻोठ में चवंदे न मां 12 में न रहंदसि चवंदे मां माणे जी ख़िदमत छो कयां तूं कर न मुंहिंजो मथां हक़ छा माणे मानी पचाए अॻे 10 पचाए थी हाणे यार ही मुंहिंजी बि चएसि विझे त मां वञां थी हेॾे पंहिंजूं त पंहिंजूं आहिनि न मित्राचारी कयो माट गंढ जो पाण में माइट जॾहिं मित्राचारी अल्लाह पैदा कई न पोइ तव्हांखे मौला मूंखे न पैदा कर हे विढ़ंदा चांडिया हे विढ़ंदा बुरला छिन्नदा मिट्रियूं छिन्नदा अल्लाह फरमा घबराए न मां तोखे पंहिंजे अर्श सां तो टंगिया गंढिया जेको तोखे गंढींदो मां उनखे पंहिंजी रहमत सां गॾे छॾींदो जे तोखे छिन्नदो मां रहमत खां छिन्नदो मां अॼु चाहे माइटी तोड़ी वो रब जे रहमत खां छिगल आहे तंहिंजे करे जल्दी परचाव करे ठही वञो ऐं मिट्रू माइटू पंहिंजनि में ग़लति थो ॻाल्हायां न घुरायो मूंखे अॻिते हाँ तोखे चाहे ॻाल्हाए त मां तूं छिके रख कम खे बंदूक हणंदा मूंखे तोखे हा तूं त भॼी वेंदी छिके रख कम खे चांद आहे बि जलसो चांडनि जो राति बि वञा थो राति बि चांडनि जे ॻोठ में जलसो आहे मेहर हेठि फरीदाबाद उते बि शादी आहे चङी तरह उन्हनि खे बि ईअं छिलींदो हाणे घुराए न घुराए परवाही अल्लाह जो नालो तो गुलेदी भी मुझा भाई रह बलोच सजा साईं हन भाई रहन सब भाई रहो ना ये बुलेदी आ बुरलो आए शेख ना सब इन्नमल मोमिनून इखवत अल्लाह तो फरमाए मोमिन ता पाण में भाई रह मां तारे अर्ज़ु खणी आयो आ नबी से न्याणी परणाई मुझे मौला अली के ॾिनो जेकॾहिं जन्नत जे औरतूं सरदार विहारे छॾिया नबी साईं हे न्याणी छो वेंदियूं असांजूं अमड़ियूं बि वरी अहिड़ियूं अथई काथे थींदो न शादीअ जो त पोइ ईंदियूं फंक्शन पोइ हे ॾेखारींदियूं न पिड़ो अधी हे मामे ॾिनो अथसि अधी हे चाचे ॾिनो अथसि अधी हे भाइर पोइ जेको ॾाज चई छोरो थोरो न पोइ वरी जेका वेंदी न उहा मुर्सकी चली चोरी जे परणान में चक्कर न कजा छो जी हुन चोरी जे बिडाज थोरो सॼो राज वारियूं खिलण पयूं हाणे गडा गाले हलारो डाज गड्डो काढो करे ते चोरी जो मतो जे करे थोरो थोरे त खिलण थियूं मायूं जेसी में गड्डो थे ब्याज ते पैसा घणे तॾहिं न्याणीअ खे परणाए पुता कम लहियो न मदीने जे मीर इमामुल अंबिया जे न्याणीअ जो ॾाज सुभान प्यालो आ काठ जो तस्बिया मुसल्लो आ कुरान जा वर्ग हन न्याणीअ खे ॾाज ॾे त कुरान ज़रूर ॾी जाएसि मुसल्लो ॾी जाएसि
करें करें न्याणी पंहिंजे कमरे में मां जो ॾिनल ॾाज ॾिसंदी अमड़े हेठां वञना अम्मा मांखे वाला वठी ॾिना अम्मा मांखे वॻो वठी ॾिनो अॼु अम्मा जी धीअ थां इस्तेमाल कयां पर न्याणीअ खे मुसलो बि वठी ॾे कॾहिं कॾहिं चवंदी अम्मा मुसलो बि ॾिनो हो अम्मा रब जो क़ुरान बि ॾिनो हो इन्हीअ जे करे न्याणी मन न मन जे अम्मा जो ॾिनल चोलो पाए थी रओ पाए थी उहो इस्तेमाल थी करे हयादार न्याणी अम्मा जो ॾिनल मुसलो इस्तेमाल कंदी उहा रब जी नमाज़ पढ़ंदी जे न त ॾाज जे करे न्याणियुनि जा हक़ न खा पुटनि जा हक़ न खा नबी न्याणी ॾिनी अम्मा फातिमा पणजी आई मुंहिंजे मौला अलीअ जे घर साल खां बाद पुट जाओ मोहम्मद पाण आयो नाला पाण रखियई एक जे नवात मुबारक में लोआब विधो ऐं खारक चबाड़े करे दारूअ ते रखियो हिक कन में आसान बे में तकबीर अल्लाह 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 नबी से फरमाए नालो छा रखियो तसी नबी सही चयो अली नालो छा रखियो तसी जैसे न जो नालो रखियो त महरब हर माना जंग जो मैदान अल्लाह अल्लाह मुझे से फरमाए ना इन जो नालो मां रखियो आहे केड़ो हसन साल खां बाद ॿियो ॾियाओ हुन जो नालो रखियो हुसैन जंहिंजो बाबू अली जंहिंजो नानो नबी वो बच्चा हसन हुसैन थींदा त ॿियो केरु थींदा नबी न्याणी परणाई औलाद जो हक़ अथई पर मां तोखे हक़ ॿुधाए जमित नालो भलो कुरान जी तालीम छा घोड़ा चा मीहू चा वो मीन चाण वाले के केड़ी खबर गधन चाण वाले के केड़ी लाबो जाए दोस्त जाए जेड़ी दोस्त के गा दी तो पी के भी ठक करी ओ मोरे साहब गाल करे छोरो पे पी के वाह में दसियो तो कोहेस मां जो मतलब ठक करे हराम खोले छा तो करे बेईमान पी के जे भागा भला थे उस्ताद आयो बाबा के बे वारे जे कई न छड़ी नो पी के घर जो वयो मानस के जो खबर पई थे पी के बड़ई बो 10 मिनट होसी वाह में पर साईं उस्ताद फिराणो आयो उन जे करे छड्यो थी त मां दी जैसे बुली न तो मरे मां री हिदायत केड़ी दी करे से मां दिसजो बुली न तो मरे पी सा विड़बो हया नथी ने भागा चंद्रा वध में पी के थुक चबो कबो थुक चमो खली करे पी के थुक चबो औलाद के तालीब ना है नथा पढ़ायो बच्चा त मुल्ला थी ना पिनंदा हे कुरान मुझे मथे दिया समा गरीब जो पुटरा हारियां पिन्ना नथो कुरान जे सदके अल्लाह पिन्ना चवण जे माके दे मां वाइस में तकियो चंदो भी न कंदो 50 तालिबन 50 सही खबर चंदो भी घणो जो बनाया दियो ना नवी नो कादे न बनी न बारो न नौकरी न दुकान 50 तालिबन कुरान यारे जा यार घणा कुरान वारे जा यार घणा माल वारे जा दुश्मन घणा माल फानिया कुरान बाकी है उजड़ गया वो बाग जिसके लाख माली थे जब दुनिया से सिकंदर गया तो दोनों हाथ खाली थे उन घर में बैठा से अदा गुलाम सरवर दुनिया जो जहान छड़े वयो करे तो भाई पो रहे करे हिते कम पो कराए खुदा जी सा जो कसम दुनिया छड़े वयो उजड़ गया वो बाग जिसके लाख माली थे जब दुनिया से सिकंदर गया तो दोनों हाथ खाली थे सब कुछ हिते छड़ियो ईंदो का भी से न खणी ईंदो अर्ज़ औलाद जी तरबियत कर गालण जेड़ो थे त अल्लाह जो नालो सेखारेस कुरान जी तालीम बाय बाय टाटा ये हरामी अमेरिका वाले जी बोलिया असा जी बोली था अस्सलाम वालेकुम असा जी बोली जाए ये तो अस्सलाम कौन है अस्सलाम वालेकुम
अस्सलाम वालेकुम दहने क्यों वरहमतुल्लाह चद फीह व बरकातु चद त्रीह। नबी से फरमा हलो ता पाण में गड न वरी वणो अचियो ये जुदा थी वरी मिलो तो सलामत इने केडी ते कट वणे जे हर को हर रजल सर के फ्री फ्री सलाम अलैकुम अरे तो की कावड़ से रहमत रबजी वसे ना औलाद की तरबियत की ओए मामो तो चे बुझो त दे अंदर बैठे खिले चंडरो थियो ने भागो मुकारो तो छोरे के बुझानो सकारे गाली नो सकारे कुरान से वडो थे त शादी कराए एसी ताई अबे अम्मा जे मता हक तव न्याणे जी भी शादी कराए वडो थे अल्लाह नबी से फरमायो या अली जी मुझा साईं पंजन कमन में देर न कर जाए आसान अची वञे नमाज पढ़ण में देर न कर जाए एक नमाज कज़ा थी वई 80 साल जहन्नम में डूबी बे नंबर में अली जनाज़ो थी वञे दफन कफन में देर न कर जाए टे नंबर में गुनाह थी वञे त तौबा करण में देर न कर जाए चौथे नंबर में खुदा जी सा जो कसम नबी फरमाए सली कर्ज वठे त ॾियण में देर न कर जाए मता रहजी वञे कर्ज रहजी वेंदो हो नबी से फरमाए कर्ज शहीद ते भी माफ न थे हुजूर फरमाए कर्ज लाख जो हुजूर फरमाए दुनिया नबी से वठी दो जनाज़ा नबी से फरमाई दो पुट इन जे मता कह जो कर्ज कोने सहाबा चौंदा सही न और फरमाइदा जेकरे कर्जा त बुधायो त जावार सब भरींदो जे लावार सा त मां मोहम्मद फरीदो बास कर्ज माफ न थींदो खुदा जी सा जो कसम ओ कलमे वारो मदीने जे मीर फरमाए न्याणी वडी थी वने त परणान में देर न कजो हिक नमाज जी कज़ा घणी आ सदा गालानो दा खबर अथव न हीर चंदो सही मौलवी के असा गुनाहगार हूं असा के एक दफो पात्र लगंदा ऐ मौलवी जे करे तो उनके 7 दफा मौलवी जाना अस माता का पुछा तो सजा जी कज़ा जी सजा गलायो सबरी की खबर आस करना था बुधाए 80 साल तुम मौलवी ज़िना सवाबा गुनाहवा कुकड़ विनान सवाबा गुनाहवा व्याज खान सवाबा गुनाह क्योंकि गुनाह जी खबर तू भी मौलवी है तू कर दे तो 7 दफा पात्र तोखे भी लगे चलो मौलवी किन्ने तोखे भी लगदा तू भी मौलवी है ज़िना कने तोखे लगदा व्याज खाने तोखे लगदा चोरी कने तोखे लगदा गिला कने तोखे लगदा हां सबनी के खबर मसलन जी न्याणी के विहारी ने नबी से फरमायो जनाजे के दफन में देर कंदे तो धप कंदो हलियो आया जॾहिं मोटे कराची का हलियो आहे भली धप करे पुट से दुबई रहंदो आ सही तो हलियो आ टे ॾींहं पियो दफन क्यों न्याणी के भी बिहारी न हुआ भी धप कंदी अल्लाह न करे भजी वनी को डेठ दे वनी मुड़स कई त न कपजी विंदो मानु रोड ते घुमण जेलो न थींदो चो मोहम्मद सच्चो तने चो मोहम्मद के मञो था पर मोहम्मद जी न था वनी तने चो तो कुरान के मञो था पर कुरान जी न था वनी कुरान झले हाने वरी जने वडो थी वे अबे शादी कराई तरफ तो फरमाए हाने मां पारत दो कयाई उदो साईं केड़ी फरमाए परी बार त बांजी दो कहीं तव कबा रब्बो का अल्लाह ताबुदु इल्ला इयो व बिल वालिदैन ihsan तुझे रब फैसलो कयो इबादत मुंजी कयो इबादत मुंजी सजदो मुंजो रुकू मुंजो पांजे अबे अम्मा सा सुनो हलो ओ नौजवानो ओ मुंजी अम्मा न्याणी हयादार पर्देदार रब तो के भी दो चयो अबो पोरो थियो अम्मा पोरी थी वई एड़ी गाल ता गंजे का तोखे न थी वणे रब तो फरमाए उफियू वला तनहरुहुमा उफ भी न चए जाए राजा गालन त परे अबे सा झेड़ो कर त परे पर रब तो फरमाए प्यार सा गालाए जाए पीजे सामो न थी जाए ये बाजू खणी दुआ घर रब रहमुहुमा कमा रब्बयानी सगीरा अल्लाह मुझे अबे अम्मा जे मता रहम कर जे नंढे होंदे इन्हनि मुझे मता रहम कयो
अबू अमा राजी अल्लाह राजी अबू अमा नाराज अल्लाह नाराज अर्ज करना आया ओ नौजवानो अल्लाह जो नालो तो पीर सामो न थी जाए अम्मा जो अदब कजाए अबू अमा राजी अल्लाह राजी हजरत अबू हुरैरा आयो रोआ तो या रसूल अल्लाह अम्मा डाडो मारो अम्मा चवती मोहम्मद ने न वन्यो हुजूर फरमा अबू हुरैरा ख्याल कजाए अम्मा जे सामो त न थियो न मुजा साईं पार पर में खबरदार अम्मा जे सामो न थी जाए मां मोहम्मद जनाजो न पढ़ंदो अल्लाह अल्लाह हुजूर सहाबी के भी चो जे तुझो पी काफर मां काफरानी हुजूर फरमायो तेज दा गालन दादा दा गालन अबे अम्मा जे सामो न थी जाए अबे अम्मा जे अग्या या बाजू खड़ी करो अबे अम्मा ला रब का दुआ करो रब मुझे अबे अम्मा जे मता रहम कर हुजूर फरमायो अबो जन्नत जो विचो दरवाजो तो औसत अबवाबुल जन्नत हुजूर फरमायो हाय अल जन्नत तहता अक़दामिल उम्महात हुजूर फरमायो अबो जन्नत जो विचो दर तव अम्मा जे पेरन जे ता जन्नत तव गैरी तले एड़ी तो पीछे गैरी नहीं तो अल्लाह जी पना पीछ एड़ा चला कोरा दिमाग खराब है चुप कर ले नबी साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो सहाबियो चे या रसूल अल्लाह मां कमाए दो ता सब खाई कमाए पी काफर सहाबियो हुजूर फरमाए इने पी क्यों थी बुधो नौजवान में भली गाल न वणे त न वणे पी क्यों थी सहाबियो सही तो नबी साईं पुत्र जो कमाए तो जे सजो खाई दो शेर चयई शेर पो निकतो बाहर दिल में दाह के अल्लाह चयो जिब्रील वञ मुझे मोहम्मद के चो दिल कुराड़े साहबी जो फैसलो पो कर अगे में कुराड़े जा लफ्ज़ तो बुध चयो छा दे हुजूर फरमाए जे घर में दिल में शेर चया थे बुधा सही ताकि के बोल पान फरमाए मां अल्लाह जो आखिरी नबी आया रब मा के जिब्रील जे जरिए बुधाए शेर पढ़या उन जो मतलब यो जरे नबी जो ने पो वयो से ओराड़े चयो अफसोस है मुझा पुटड़ा जाएंगे एडी तुझे ला मां खुशी कई हुई तुझे जमण ते मां मिठाइयूं विरायूं तुझे जमण ते मां भत कयो तुझे जमण ते माण्हू खे दावत खाराया में पुट जीअं नंढो हुए असां तुझे सर्दी जो भी ख्याल पिया कयूं गर्मी खां भी बचायूं पियो पुट जीअं वॾो पियो थिए जेकॾहिं तोखे मानी न पी वणे त पुट असांखे भी मानी न पी वणे तोखे बुखार त ॼण मूंखे बुखार तुझी अमन के बुखार तोखे मथे में सूर असांखे मथे में सूर तोखे निंड न अचे असां सजी सजी रात तुझे मथां बीठा आहियूं ओ मुंहिंजा पुट सर्दियुनि जो भी ख्याल न कयो में शीतल ऐं बलाउनि में वञी करे पढ़ायो मज़ूरियूं कयो में धिका कई मथे ते टकरियूं खणी पुट तुंहिंजा अंगल मञ में भला लटा पाराया मां पुट जीअं चईं कयो में तोखे नाराज़ न कयो में अॼु तुंहिंजो बाबो कुराड़ो थी वियो अखियुनि मां नज़र घटि थी वई कन ॿुधनि ई कोन थो हथ ॾकनि था कोई मज़दूरी ते नथो विहारे पेर कमज़ोर थी विया मुंहिंजा पुटड़ा कुराड़ो थी वियुसि हाणे तुंहिंजे दर ते वेठो आहियां हिकु मानी थो खावां मोहम्मद खे दाहरणी अथई त पोइ खाई वियो अल्लाह अल्लाह जीअं बैत पढ़े पियो सदको वञासि मदीने वारो साईं रोअनि पिया अल्लाह अल्लाह हुजूर फरमायो खबरदार सहाबी जेको तू कमाए अचे उहा तुंहिंजी मिल्कियत न आहे तुंहिंजे अबे जी मिल्कियत अथई अबे जी हुजूर फरमाया औसत अबवाबुल जन्नत खुदा जी ज़ात जो कसम अबो जन्नत जो विचो दर अल्लाह अम्मा जे पेरनि जे तां जन्नत रखी तेरे नबी फरमायो रिज़र्व फी रिज़ल वालिद अबो अम्मा राज़िया त अल्लाह राज़िया न जो गारियो की मां ई त तो इनजी खिदमत कयो छा भी चवने अबो अम्मा अबो है ना
अज वायदो क्यों केड़ा केड़ा नौजवानो पाजे पी मां जो अदब कंदो हथो मथे कनो मां ॾिसां सब कंदो बस पो मुझो चरसो कामयाब पो आप कारी अब्दुल गफार जा थकई लही वही माफी पी मां नाराज नहीं माफी अरे सॼी दुनिया सां विड़िया हो पी मां सां मुकाबलो न कयो पेरन ते माफी रब राजी नबी से फरमाया काश मुझी अम्मा काने मां मोहम्मद अमर हुजी है ना मां मोहम्मद नमाज पढ़ा हां वो मुझी अम्मा मां के सद करे ओ मुझा पुत्र मोहम्मद हुजूर फरमाया नमाज भनी भी चवना जी मुझी मिठली जीजल अम्मा मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम चयो मुझा अल्लाह मुझो को जो जन्नत में दोस्त है या ना फरमाया मूसा फिरानी जाते कासाई थई घोष जी अॾीअ ते कलमो तो जो पढ़ियो तई तो सा मिलियो न ओ जन्नत में दोस्त क्यों थमा जनाबे मूसा नबी पुछंदे पुछंदे आयो अल्लाह तआला कहते या जैसे ओ अॾीअ ते वेठो ते घोष जी ते न मूसा के ॾिठो कोन वगे अस्सलाम वालेकुम वालेकुम अस्सलाम अदा मां मेहमान जैसे मां भी मेजबान गोश्त जो टुकड़ो खई घर आयो इकड़े अद के अद करे रखियई घरवारी के जिन मेहमान आयो आ मानी कर अद जी पान मानी कयई तवजो कयो होकल में वारो मुसलमानो मानी पचाए भाजी करे सफा नरम करे की कुराड़ी अखिल का मजूर उनके कर बनी दो खराइंदो तो वने जरे मानी खाई कुराड़ी बस कई हथ दोराई से कुराड़ी चपन में कुछ चयो पर मां बुधी न सकियो अल्लाह अल्लाह आयो नौजवान मानी खणी से मानी खाओ मां जो यार मानी जुदा छो कयई जे सया कुराड़ी मुजी अमर जे मुखे पालियो या मुखे इन दिल मानी पंजन सा पाण कंदो आयो भाजी पाण कया मुजी साल वडी ने का माखे चौंदी अल्लाह जबन तुजी अम्मा जी खिदमत मां कया मां चौंदा सुनना अम्मा भी मुजी खिदमत भी मां कंदो मास भला दे खबर मानी तो ठीक कुरानी मानी खाई बस कहीं त छा जई जिसन गाल के छड़े दे अम्मा बेचारी कुरानी रोज मानी खाई चौंदी जनाबे मूसा नबी जसो गाल बुधो न बुधाईंदे त मां मानी न खाईंदो मां जैसे तो जड़ो सोनो मेहमान मुझे दर्द खाली वने अया त तारो भी न कयो ठीक न त मानी खाओ त बुधाया तो अल्लाह अल्लाह ओ दलेल बोले जानो जवानो मुझे अमानी हयादार पर्देदार मां तू भी बदो खुदा जी साजो कसम उन नौजवान चयो सही मुझे हमारो मानी कही जोंदी आबा अल्लाह हुक्म दो जन्नत में मूसा नबी सा गड्डू दे दादा तो चो सुभान अल्लाह नारे तकबीर बुलंद आवाज से नारे तकबीर शान मुस्तफा शान सहाबा अजमत सहाबा सही मूसा अलैहिस्सलाम जो मुखे सुनाने थी सही न अल्लाह जबाना तुझी अम्मा जी रब दुआ कबूल की थी माई मूसा नबी आया जो रब मुखे मोकलियो आ त मां तोखे खुशखबरी दिया त जन्नत में तू मुझो साथी तू मां को मत तू पी को मत मोतबरा सजे राज सा पिटायो दई पीमा सा भी झेड़ो जिक्रे महफिल मुस्तफा में जिक्र यो निकरे त वो अर्ज कई वञाए त मोहम्मद सा प्यार दो करे त उन जो चवणो जवान के लिहाज न का अच्छी दाढ़ी वाले जी इज्जत कर नंढड़े ते रहम कर मोहम्मद मुस्तफा त जानवरन जे लाइ भी फरमायो त मां मोहम्मद जानवरन जो नबी आया उठ पियो अचे सहाबी जो या रसूल अल्लाह परे थो चितो थियो ने भागो माके काए थो अल्लाह अल्लाह सदको वञो सल्लल्लाहु अलैहि मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुर्कन पियो उठ आयो मुझे साईं जगह गोडा खोड़े अरबी ज़बान में मुझे साईं सा ॻाल्हाए पियो अल्लाह अल्लाह सहाबी जो साईं तवा के कुछ न चई मुखे खाए पियो हुजूर पर उठ तू जो आ चई साईं हा ती तां ॾई वियो थई केड़ी साईं
जे मुझे मालिक के समझाओ अल्लाह साजे ज़बान तालो हणी इन जे हवाले करे छॾो असा ना करे न कई असा न कई जने भी जो जुने चान कम देऊं तो पर खोराक सही न थोड़े मुझो ठाओ न तो थे मुझा साई अल्लाह अल्लाह हुजूर फरमा गालिब तो इन उठ जी पारत इन के ठाओ सा गाओ करा आयो साल के जई गाल बुधी थे केड़ी जे उठ नबी से के धान नियो हुकम घणो ता वतन खोराक थोड़ी अल्लाह अल्लाह ओ जे नबी से फरमायो उठ जी पारत थ सालत साल हुई सहाबी त सहाबिया और नो घर वारियो भी सुभान अल्लाह जे दी में गालिब तो अजरिया खादी करो इन उठ का सा कम न वठंदा से पान कमाए करो पान भी खाइंदा से इन उठ के भी खाराइंदा से छो त हिन जी भारत मदीने जमीर कईया तोखे भारत न कई दे तोखे ओ दलेल बोलने वाला तोखे अबे जी भारत अमर जी भारत थई रनड़ सालन जो ख्याल कजा यतीमन जे मथे ते हाथ रखने जे का बार आया सब गुनाह छड़ी गई तोखे भारत पाड़े जो ख्याल कर संगे भारत उतर हुजूर फरमायो सहाबी दा चल या रसूल अल्लाह ओ नो माई थी टिकड़ी डाची उठिया चादर मुबारक नबी से पान फरमायो डाची के नवे हार जो बीठी सदको वञास मुंहिंजो साईं आया उन माईअ खे भाकुर पाए कुल्हनि ते खणी चादर विछाए ॾिनऊं ही अब्दुल जब्बार जी चादर शान वारी नागे दी मोहम्मद मुस्तफा जी चादर वाले शान वारी जंहिंजो बयान कुरान में रब के ॾाढी वणंदी तने रब ये चवंदो करे चवंदो चादर पाए करे सुमण वारा मुंहिंजा सुण करे चवे कंबल पाए करे सुमण वारा मुंहिंजा सुण आए नबी जी चादर ते नालो सूरत भी नालो हो पइजी मुज़म्मिल चादर मुज़म्मिल वारो का कुरान में तो फरमाए अल्लाह अल्लाह दलेर बुरने वारो कारी अब्दुल गफार जे चांदे जे दावत अचण वारो सब ॾाढा सुभान अल्लाह चो त मां अल्लाह जो कुरान पढ़ो फरमाए त बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम या अय्युहल मुज़म्मिल कुमिल लैला इल्ला कलीला निस्फहु अव युक़स मिन्हु कलीला औ ज़िद अलैहि वरत्तिलिल कुरान तरतीला शाने मान वारो नबी असन चो सुभान अल्लाह हुजूर आयो चादर से नबी पानी खणी खार को खणी आया मोकल दे त वञा तरसिया खिदमत क्या न तुझो दीदार करायम सोना वनी वेठी सहाबा दा चल या रसूल अल्लाह या के राजनी एरी इज्जत जिस नजर का कायम न थिया मोहम्मद मुस्तफा दिसंत सहाबा दा चल या के रबान फरमाई न था सुञाणो सही न पान फरमाया मामूली माई न तव या उवा माई या जे ताजे रसूल ताजे नबी ताजे सरदार मोहम्मद मुस्तफा के खीर प्यारे हो जो नालो अम्मा हलीमा तव जेका खीर दी प्यारे मोहम्मद इज्जत करे जेका 10 महीना पेट में सांडे अजवाए तो क्यों भेण का भी रिश्तो न छिन जाए पी मरियो भली मरी वंजी दुनिया छडे आबू अम्मा भेण की याद कर भेण के एड़ो प्यार दे जो नखे अब्बे जी जुदाई जो दुखी न भेण की कने ईद ते तुजो पी धीउन के दींदो न खर्चू वनी जेतियूं भेणूं तो ईद वारे ॾिहाड़े जीअं पुटनि खे ॾींदो न ईअं भेनरुनि खे बि ॾे नियाणनि खे बि ॾे ओड़े पाड़े वारनि जो ख्याल कर रन सालनि जो ख्याल कर वाइस वॾो आहे मां छा कयां मां तव्हांजी अर्ज़ खणी आहियो त रब ॾे लड़ी अचो पंहिंजे रब खां माफ़ी वठो जानवरनि जा बि हक़ ओड़े पाड़े जा बि हक़ मां दुआ थो कयां अल्लाह ताला मुंहिंजा लफ़्ज़ क़बूल फरमाए